सारा काम बन जाएगा। बारी भी लिकड़ गई अर पोचा भी लग गया, सही हो गया। बेबे अनीता ने ना करना पड़ेगा काम। ओहो। एक बात बता मन्ने तू, के चाहवै सै? खोल के देख ले ना, झाड़ू के ऊपर चढ़न लाग रही। आँख तो तू खोल ले, तेरी मिच री सै। तन्ने शर्म आवै थोड़ी बहुत? लेवै सै मेरे लोग के धोरै जाके बैठ जा सै। फालतू नी, ठीक सै, मरण जाती ना, मर जा, कट जा तेरी रांद। बचगी तो के तेरी छाती पे चढ़ा होगी मैं? बचगी कोनी, बचा ली। और किस्मत फूट गई म्हारी, जो तन्ने बचा के और घर में ले आया। मरण को दिन है, कट जा तेरी रांद। क्यों? फिर तेरे के दर्द हो रहा, अगला बचा ल्याया तो मन्ने? अच्छा। अगले ने अच्छी लागी मैं, जब बचा लाया। और देख, ओहो। कति राणी की तरियां रहूं सूं, और तू अपना आप ने देख, बेशरम किते की, पल्ले लगा दी। शर्म आई तन्ने थोड़ी बहुत? ए, उसका ब्याह पहले ही हो रहा था, आगी अड़ पल्ला ओढ़ के ने। बेशरम तो तू मैं सै। न्यू कहूँ अनीता, हाथ ना लगावे, फालतू नहीं तो। जान तो मार दूंगी। भाज के आ रही सै तू रे। और तू आ रे, तू कौन सा ढंग से पड़ रही है? मैं न्यू कहूँ, हाथ ना लगावे मेरे। चुप रह जी, अरे। देख, अरे टेट में दबा दूंगी मैं। देख ले बेबे। आए, शर्म तो कोनी आंदी होगी, हमने कौन सी हाँ, इसने कोनी आंदी, बेशरम सै या। तन्ने, तेरे सै के थोड़ी बहुत, हैं? कम ते कम न्यू सोच लिया कर, तेरे ते तो बड्डी सै, इस तरह लड़न लाग रही बड़का की ढाले। तू घणी का तो बोलण लाग रही सै, मेरी बात सुन ले, तू ब्याह के आ रही होगी, पर मैं ईब सूं बराबर की। सुन, ब्याह के आ रही सै या, अर पल्ला लाग रही सूं मैं, भाज के आ रही सै तू। भाज के क्यों आ रही सूं? दाऊ राजी होकर ल्या रहा सै मन्ने, जद थारी छाती बैठी सूं और हकदार सूं पूरी, नुए जलोगी। हद हो रही बेबे थारे पै तो, ब्याही मैं आ रही सूं, मैं किमे कहंदी कोनी, और थम कुत्ता बिल्ली की ढाल लड़न लाग रही है जमा। थारे गेल तो वा हो रही है, बिला मूसां ने पागी हल्दी की गांठ, पंसारिया बन बैठ्या। भाई ने, जब इतनी जबान ना थी तेरे, दीदी दीदी करदी, हांड्या करदी, अर ईब कैंची की ढाल चालण लग गया। हो रही सै दीदी दादी, समझ में आई बात? काम बराबर का करूँ ने, तो बराबर का हक रखूंगी। बेबे, इसकी तो जबान टूट रही सै, काम तो करे कोनी। ए अनीता, घणी ना बोले। मुंह दिखा सके। मैं ना तेरा के रे सा, क्यों जुलूस काढ रखा घर का थमने? डट जाओगी के? क्यों तमाशा दिखा रखा गली में यो? क्या खातर ल्याओ थे इसने? इतनी बोलण लाग रही है। जब तेरे पहले लुगाई थी, तो इसकी पल्ला लगाना जरूरी था। तो कोई सी घाट सै, तीनों की तीनों एक सी हो रही। और जब मन्ने मुसल छा लिया ना, देख, क्यों लुका है बे? अरे ससुराल, अब काम तो को करया था मैंने। मैं तो लाग रही हूँ जी काम करने। ठीक है बेबे, तू बता। ए, काम आराम तो कर ले, लड़ाई है कोई। रह लो। अरे मैं बर्तन मांजू। बर्तन मांजू सूं। बांगड़ ठा लिया कर, जोर से बोल रहा, उससे के धर गोड्डे पे। मैं तो बाहर न जा रही थी, आई जब दोनों लड़ती पाई है। अरे मन्ने नू तो बता, थारी लड़ाई क्या पै सै? सारी चीज टाइम पे मिलण लाग रही थमने, और फिर थारे पै हजम ना होंदी। वो लागी रहे कुत्ता बिल्ली की ढाल दोनों। डटे ना जाए इन पे, अब अपना काम कर लिया करो। ठीक है, मैं तो किमे कोनी बोलूं थी, मैं तो बारी काढूं थी बेबे, बतांदी क्यां तै कोनी। हम उठे तै आवाज आ रही थारी, पर लकुणता है। कह बुहारी काढूं थी, गेटवा में को डाटी जानी अजीब। जी बे डट जा तो फिर लड़ाई क्या बात की सै? तू भी तो घाट कोनी, तू के सफाई झाड़े सै, चल अपना काम कर ले चल के। मैं तो किमे कहंदी ना स्याणा। कहंदी ने, मर तो मेरी आएगी, पिंजर बना दिया मेरा तीन वाले, किसे पे एक भी ना डटती, मेरी सुसरी तीन तीन खून पीन आ रही। तड़के लिकड़ के गा था, इतनी नहीं आ लिया। मेरा निकड़ा कोई आ रहा हो है, असल तो बेटा भी तो किसका। ऑस्ट्रेलिया जा रहा हूँ मैं ना, खोया रहा है, खोया रहा है, लागी रही कि मैंने भाषण दे। आ गया आप? ना, कोनी आया, रास्ता में होयो, पहुंचूंगा थोड़ी देर में। अच्छा, फिर मन्नू बता, मतलब, कित जा रहे थे? फोन भी कोन उठाया? के बात है, ऑपरेशन करेगी मेरा? ना, ना, ऑपरेशन कोन करती। ए, देख के कुत्ता की ढाल सूंघण लाग रही है, खड़ी रहना आराम ते। मैं नू पूछूं हूँ, या जो खुशबू आने लग रही है, वो तेरा ही तो परफ्यूम है ना? ना, पड़ोसिया का है। पांच चार और ल्याके तो राखे पड़ोस में। तू पड़ोसी धोरे भी गया? तने घर ओटदा कोनी के? न्यू तो बता दे। तै होगी बावली, ठीक सै। मन्नू बता, तेरे तै नू कही थी, या ड्रेस ठा कै अलमारी में धर दी कवर में, धरी क्यों नहीं आई थी? क्यों? मन दुनिया की ड्रेस का ठेका ठा रखा है, जो मैं प्रेस कर करके नर बेड का मैं धरती हांडूंगी? देखे स्याणा, ब्याही तेरे आ रही हूँ, तेरे कपड़े की जिम्मेदारी मेरी है, एक भी बार कोन छोड़ दी। अरे वा बात तो ठीक है यार, मेरा के है, नवीन का तने बेरा है यार, उसने मजबूरी में कही थी बेचारा ने, वो खुद ही ठा के ले जाता, मैं जाऊंगा, दे आऊंगा उसने, दौड़ रहे हैं उस पे। कोई बात ना, फिर अपना आप ठा ले जाएगा, उसकी ड्रेस है, अपना आप ले जाएगा। तो बैठ ना, तो खड़ा क्यों है? मन्ने नू बता, तै कद सुधरेगी? क्या हो गया? या मांग की कोन राखी, ना बिंदी लगा राखी, के चाहवा है? नू तो इतनी फिक्र दिखाओगी, 2-2 सेकंड में सूंघेगी किते गया है कि नहीं गया है, किसका दौरत आया है, ना मांग राखी, ना बिंदी लगा राखी, मारना चाहोगे मन्ने? किसी बात करो, छी छी, इसी बात ना सोचा करती मैं। अब स्याणा, मांग भरो चाहे ना भरो, पर दिल में तो है तू मेरे। बाबू ने देख ले, तीन तीन जणियां की मांग भर राखी है, मैं तो उन्हें ने देख देख के छक ली। तो मन्ने कौन सी 70 की भर दी, मन्ने तो एक की भरी थी, वा टाइम पे कोनी भरती मांग। आज मैं बताऊंगी, मन्ने क्यां तै कोनी भरी मांग। जब तू घर में कोन्या था ना, आज फिर लड़ाई होगी तीनों मांयां की। आपस में खूंड बाजे था के। मैं तड़के नहा नू के लिकड़ी तो देख्या उनका खूंड बाजण लाग रह्या मेकअप पे। वा नू कह बिंदी मैं लगाऊंगी, वा नू कह मन्ने मांग भर लेण दे, वा कह मन्ने लिपस्टिक लगाण दे। फिर मन्ने सोची काम ने वार हो जागी, इन्हें ए झगड़ लेण दे। उनने फूक तै, उनका तन्ने बेरा है यार, रोज का काम सै लठ बजाण का। मैं तेरी बात करूँ हूँ, उन तै मन्ने मतलब कोनी। हाँ तो वो तो सारा सामान ठा रही थी, तो उन्हें समझा दे, अक मेरा सामान ना छेड़े, बाबू ने कह दे, ल्या के दे देगा। कह दूंगा मैं, माँ ने कह दूंगा, औरां ने क्यों कहवै तू? औरां तै कहने की जरूरत कोनी, जो माँ है ना उसने कहूंगा। माँ ने के कह देगा? माँ ने कुछ ना कहिए, वो उसका तो बेचारी का ऊए बुरा हाल हो रहा है, के जीणे कोनी देंदी। नन्ना, के करे बेटा? कुछ नहीं माँ, मैं बस फोन चलाण लाग रही थी। सारा टोह्या ए तन्ने, उरे पाई सै बैठी। के काम की बात करनी थी मन्ने तेरे तै। अच्छा माँ, इसी के बात होगी? तेरे बाबू का, तेरे भाई विक्की का ध्यान राख्या कर अच्छी तरियां। ध्यान राखण ने के बालक हैं माँ जो पालने में झुला दूं? उनने मेरा ध्यान राखणा चाहिए, अर तू नू कहवै उनका ध्यान राख। बेबुद्धि की, जमा ए दिमाग कोनी के? मन्ने तो नू लागे माँ, तेरा दिमाग सटक लिया। मेरी बात सुन, तू तो मेरा एक सै, अर विक्की भी एक सै, अर उस कोमल का तो किमे कोनी। जै तू इनका ध्यान रखेगी तो घर अर जमीन विक्की का ही तो नाम सै। तो फिर मैं के करूंगी, उसके नाम है तो? अर मन्ने ना बेरा के नाम के ना। न्यू कह दे, हाँ, सै। हाँ, ठीक सै तो होगी। होगी ने, तो फिर इस तरह तन्ने ब्याहण लाग गए बेटा, इसा ना हो तन्ने किसे गरीब घर में दे दे, फिर तू पछतावै। में दे दे? झुप्पड़पट्टी में। कोठी चाहिए सै तन्ने, झुप्पड़पट्टी चाहिए सै, न्यू बता दे एक बार तो। अपना घर बहुत बढ़िया माँ। तेरा अपना घर की ना कह रही, जो तन्ने ब्याहवेंगे जिब अगल्यां का घर है। अच्छा। हाँ, बता इब के चाहिए सै? वा लिपण आली झुग्गी चाहिए सै, अक कोठी बंगले चाहिए सै? ना। तो? ना माँ, मेरे पे पोचा पाचा लागे गोबर गाबर का, और ना मेरे पे भैंस संभाली जा, मन्ने तो कोठी में दे दिए। बेरा माँ, मेरी वा सहेली नी है पूनम, उसकी इतनी बड़ी कोठी है, पांच पांच नौकर लाग रहे हैं, नू कहवेंगे, "लो मैडम पानी।" हे माँ, इसे घर में मन्ने जाणा है, जो मेरे आगे आगे फिरे नौकर। इब सुन लेगी मेरी बात ने, जिब्बे तो कहूँ सूं, तेरे विक्की भाई का ध्यान रखेगी ना, तो उसका मन के लागदी हो जाएगी। तन्ने ब्याह होगा ना, जिब अच्छा तो धन देगा। हाँ। लाग्या लुग्या बटेऊ देखेगा। हाँ, ये ठीक, हाँ। सही कहे है। और बाबू, बाबू का ध्यान क्यों राखूं? अच्छा, बाबू जिब्बे तो कहेगा, अक भाई छोरी टोटे में नहीं देनी चाहिए। बाबू का भी तू घणा ही संभाल है, बावली हो रही। विक्की, तेरे बाबू का ही तो सै। दोनों बाबू बेटा एक हो जाएंगे, तो किमे कमी ना छोड़ेंगे। तेरे ब्याह में खर्चा लगाण ती, दिल खोल के खर्चा लगावेंगे। सही कहे माँ। गरम गरम रोटी देवे, ठंडा ठंडा पानी देवे तेरे बाबू ने। और उन दोनों का क्या करना है? किनका दोनों का? वो मोटी का? छोटी मम्मी है जो। हाँ, वा मोटी। हाँ। उसने किमे कोनी करना, उसका ना हांडी, बोलिए भी मत उसने तो। ठीक सै। मन्ने तो एक आंख नहीं भांदी, हांडे जागी डोरीमोन सा गाल में। जिब्बे तो तन्ने समझाऊं सूं बेटी, जो तेरे दिमाग में बात बड़ जा। ए माँ, एक बात बताऊं मैं तन्ने उसकी? हाँ। काल फ्रिज में तै काढ़ के मेरी सारी चॉकलेट खा गई। मन्ने भाई पे मंगवाई थी, मन्ने नू अच्छी ना लागती वा। जिब्बे तो कहूँ सूं तन्ने, इस बात पे ध्यान दे लेगी ना तो राज रजेगी मेरी बेटी, और मन्ने भी दुख कोनी पाना पड़ेगा बेटा। माँ, तू टेंशन ना लेवे, जमा नू नू आगे आगे। ठीक सै तो बस यही बात कहूँ थी, और इस बात पर गौर कर लिए। अच्छा, मेरी लाडो सै। ए माँ, इसा ध्यान रखूंगी, फिर तो मेरा बाबू भी तन्ने पलकां पर रखेगा। इनका तू मारेगा धक्के बाहर। ना बेटी, तेरी बड़ी माँ का भी। हाँ, बड़ी माँ भी तेरे बाबू के लिए सै। ठीक सै ना? ठीक सै। माँ का राख का करना भी के है, जद बाबू मेरे कानी तो के माँ। बस बाबू और भाई, इन्हीं का ध्यान रखूंगी। स्याणा, एक काले रंग का सूट सिमवाया मन्ने, सुथरा लागेगा ना मेरे ऊपर? और किमे काम सै, एक आध लत्ता कागज लिखण तै डटोगी ना, आओ हो से डट के खड़ी हो जाओ हो। आज सूट लिया, आज साड़ी ली, आज पेटीकोट लिया, किते टिकोगी ना? एक बात बताओ, सुहागण बागण सूं, के मैं अपने शौक पूरे ना करूंगी? बाबू, माँ की तो आदत है बांडण की, इनकी ना सुणो और टेंशन फ्री रहो। मैं न्यू कहूँ थी बाबू, देखिए कितना सुथरा लागा हाथ में कड़ा। तू ले ले हो। मेरा कितना था बाबू, मेरे ते तो आप दूसरा ही बनवा दियो, देखियो मेरा हाथ खाली। और एक मेरा भी बनवा दियो। मैं पानी ले आऊं, रुक जाओ। लो श्याणा पानी। तत्ता पानी, ऊपर तो आग पड़न लाग रही है, लिया ही बळता पानी। माँ, बाबू ठंडा पी लो आप। हाँ, देखियो ठंडा पानी। शर्म तो कोनी आई होगी, मुंह देख ले क्यूकर चढ़ाण लाग रही है। या तो न्यूए चाहवै बाबू, सारा दिन लैटरिन में बैठे रहवै, दस्त लाग जावै। न्यू ना चाहती, ठंडा पानी पी के ना थोड़ा हैजा ठीक रहवै। बेरा है मैं क्यों लाई थी नॉर्मल पानी? मैं न्यू ले आई थी कि इसे खांसी खुर्रा ना हो, इसे गला ठीक रहवै। ताम तो चाहो ए न्यू सो, यो बोलै ना। हाँ, खांसी के चक्कर में सारा दिन लैटरिन में बैठा दे। बाबू, धोरे ना आण दिया कर। मौसम तो देख लिया करो, किसा है, आग बरसण लाग रही है, पंखे संखे ताती बगाण लाग रहे, ऊपर से ताता पानी। एक बार तू पी के दिखाइए ताता पानी का गिलास, ना साइड की चर्बी उतर जा। तुम और किमे भी काम सै के, 24 घंटे लड़ाई, लड़ाई, कोई घर में शांति भी राख लिया करो। पर बाबू, मैं तो तेरी भलाई चाहूँ थी, पर इस मान, मतलब इसने देख ले। तो इसने क्या होता, शायद तो तेरी माँ है। इसे इसे काम करणी होया करै माँ, माँ तो मेरी है एक के। हाँ, थारी यो है तो भूत बांध रख्या है न तीनों और के। ना बाबू, कोई किमे कोन कहना, मैं तो माँ ए कहूँ थी, पर ताता पानी पिया के ने 10-15 टिक्के एकदम लागे रे। देखियो श्याणा, मैं आपकी कितनी सेवा करूँ हूँ, हूँ कोनी मैं माँ कुहाण की हकदार, और मेरी लाडो की भी करूँ सेवा तो मैं। हाँ, सारी जाणूं कौन किसी सेवा करे है, कौन के व्यवहार कर रहा है। अपना काम कर लो जाके। भलाई का तो जमाना है। तोड़ दे। ए ससुराली छो उठ्या पाछे सब क्या है, तोड़ फोड़ मचांदी चाले छे, कुठला सी। देख्या बाबू, मन्ने बेरा था, न्यूए करेगी। जब तो माँ कहंदी नी, मैं जी कटे है। ना बेटा, इसी नहीं सोचा करे, ठीक है? या भी तेरी माँ, और ये पाटे होड़े पहर रही, अपना और लिया। पर बाबू, भाई भी तो पहरे है, अरे इसे चाल रहे आजकल तो। चाल लिया अपने बड़े सिर के लिया वे लत्ते। वो सारे घर के बोतल में टेक जा, रोटी घलवा ले, एक बोतल और काढ लिए। मनीता। हाँ माँ। के चढ़ा रख्या सै? ए माँ, आज बाबू भी और वा छोटनी माँ भी न्यू कहती आलू का रायता खावांगी, तो आलू का रायता बनाऊं। एकली लगी रहे, फिर उसने छोटी माँ ने कह भी दे रे, माँ किमे काम करवा दे। माँ, या अंडमान तो रसोई है, फिर सारे इसमें बिचड़ बिचड़ हो जाए, एक गर्मी का टाइम, कोई ना मैं बना लूंगी। हाँ, एकली दुखी हो रहेगी सारी हाण, किसे ने काम की कह के राजी कोनी, और वे सै बिना कही तो काम करके राजी कोनी। बात तो कितनी मरवा ले उन पे, 24 घंटे बस लड़ाई पे ध्यान रह सै। माँ, जब भी कहूँ हूँ तो छोटनी तो बेरा एक के बहाना बना दे। ठीक है बेटी, जब मेरे भी छोरा हुंदा, भगवान ने दिया हुंदा, तो मेरे बहू होती, तो के आज मने नू ताने देवे? फिर के कहूँ माँ, अर न्यूए वा अनीता माँ, उसने किमे कह दे तो वा रोण लाग जा है, मेरे एक छोरी छोरी है, शायद ज्यादा थमने सुहाती कोनी, थमने नू कोनी होती, तो इसते बढ़िया माँ खुदे ना काम कर ले। ना, वा नू कह दे एक तो, अक मेरा औलाद कोनी, अर अनीता नू कह दे सै, अक मेरा छोरी छोरी सै। वे न्यू क्यों ना समझती, अक छोरा बहू उनके भी सो थमी। ए माँ, वो तो अपनी अपनी सोच हो। और फिर तू ये तो कहा करे है, बोला जितना हांडा बगड़ बगड़, उतना पीसे रगड़ रगड़। ये एक जोटा लगा देंगी, हल्दी हल्दी उठेंगी, फिर के देखी मैं करेंगी। इससे पहला मैं कर करा के ना आराम तै अपने जाके सो जाएंगी। चाले हो गए भाई, मैं तो थी इसी, मेरे तो बहू भी इसी आ गई। किसे ने भी काम की कह के जमा राजी नहीं, एकली दुखी हुई रहेगी बस। ये काम की तो जब कहूँ ना माँ, जब के करके राजी हो, और वो नू कहा करे हैं, बोले पड़िया ना दिखे तो खड़िया घणा दिख जा। इन्ना के बेरा कोनी, घर में काम का टाइम हुआ है तो उस टाइम पर जो सारा अपना अपना बांट ले, तो इतना टाइम ही कोन लागे। काम तो बांडा बांडा भी कोनी आवा। फिर इन्ना तो खाण खाण ना चाहिए बस, टाइम पर बण्या पा जाओ, खा के ना फिर सो जाएंगी। या एक आधा काम मैं करवा दूंगी, दुखी हो रही। ए माँ, गर्मी हो रही है, इसमें छोकने लगाना है, मैं लगा दूंगी, तू जा आराम कर ले। ए भगवान, तन्ने काम कर दी देख दिन, मेरा बहुत जी दुख पाण लाग जा सै। विक्की, बेटा। कितनी बार कह ली मेरे ते बेटा ना कहा कर। देख, जो लाग गए वो तो लाग गए हैं। हाँ, तो मैं कोनी लागता, ठीक है, दिमाग तै काढ दे या बात। अच्छा, इसका मतलब तू मन्ने माँ कोनी मानता है? हाँ, तो कोनी मानता, लिख के दूँ या बात। हाँ, हाँ, मैं समझ सकूँ हूँ कि तू मन्ने माँ कोनी मानता, पर कहंदी ना भी शर्म आती होगी, क्योंकि मैं तेरे हाण दीवाण की हूँ, जा मारी। शर्म तो आती कोनी होगी या बात कहती हाण ने। शर्म क्या बात की, मैं समझ सकूँ हूँ। क्यां तै पकड़ा है? रपिये देऊँ हूँ। कोनी चाहिए मन्ने रपिये। क्यां तै कोनी चाहिए? पागल सै, यार दोस्तां में जाओगा ना तो पार्टी करने की भी जरूरत पड़या करे। और क्या होया? के होया? क्यों नाखून मारण लाग रही? दिमाग खराब है के तेरा? अच्छा, मैं ठीक कर। देख, पकड़ अपने रपिये। और मेरे गैल माथा ना मारा कर ज्यादा, हजार बार समझा ली, पाड़ के हाथ सारा। कोई बात ना। बुड्ढी डांड हो रही है, बेरा नी के बनेगी। तेरे बराबर की हूँ, दीवान की हूँ। पागल हो रहा है तू, बूढ़ी डांड ना कहिए, बूढ़ी डांड तो तेरी माँ और सै मैं। तो मैं जद कहूँ हूँ, हाथ जुड़वा ले, मेरे तै दूर रहा कर, नी बेफालतू में किमे ऊंच नीच हो जाएगी, फिर नू के कर दिया। हाँ, हाँ, तो ऊंच नीच होनी चाहिए ने। बाबू। अच्छा, तू जा, ले रपिये। अरे, कोनी चाहिए मन्ने रपिये, देखिए खून आ गए, शर्म तो आती कोनी थोड़ी बहुत है। ठीक है, मैं जाऊँ। ठीक है, मैं जाऊँ हूँ। बेरा नी किसे किसे डंगे पाल राखे घर ना बाबू ने भी। अनीता। हाँ बेबे। तेरे तै कौन बोल रहा है? ए बेबे। क्यों, मैं तेरी दुश्मन सूं? नाम तो मेरा ही लिया है ना। मेरा ही नाम अनीता कोनी, उसका भी सै। के ढूंढी वैसे इन्होंने भी अनीता नाम की। या देख कितनी सुथरी सै, तू देख अपना आप ने शंभो चाली। मैं नू कहूँ सूं चुपचाप बैठी रह। जै एक थपेड़ लग गया ना औलाद का, तो कौन का मैं डिस्को कराएगी। अच्छा। हाँ। एक काम कर, दो थपेड़ा मार दे, मैं तो डिस्को करना चाहूँ। तो चाहवे नहीं उसे। मैं तेरा मुंह लाग रही सो, बिना काम की बात पे बता, क्यां खातर लड़या करोगी? तो बेबे या कोनी मानती, बता, मैं तो घणी ए चुप रहूं सूं। कोई बात नहीं, सुन ले। इसकी ना सुना कर। हाँ, बोल, के कह? अगर या बोतल अपना आप भर के ना फ्रिज में लाग जा तो किसा करावे? ओहो। बढ़िया रहे, फेर इसा होगा कोनी। जे न्यू ए काम बनन लाग जा ना, तो कोई हाथ पल्ला हलावा ही कोनी, बैठे बैठे बस न्यू सोच ले वो काम बन जा और अपना आप बन जा, फिर लड़ाई भी ना हो। लड़ाई की बात तो याद आया, कल पड़ोस में लड़ाई हुई थी, बड़गी थी ना भीतर, आगा मन्ने घेरया था। फिर के बात है? मोनिका, राम राम बेबे। मोनिका, ठीक सो के? हाँ, बढ़िया भाभी। और बालक बुलक मौज है भाभी। और ठीक सो ना मोनिका? हाँ, ठीक हूँ। अच्छा। आ जा मोनिका, छोटा ने खड़ी करके गले लागी, मैं लगाऊंगी। पड़ी पड़ी तो गले लाग लूं। आ जा ने। पानी ले आऊं सूं, मिल ले। लिया, लिया। इसका तो बस की कोनी चालना। और ठीक सै मोनिका? ठीक सै। घर में सारे ठीक सै? मौज सै मेरे घर में। अच्छा ननद, न्यू बता, बालकां ने कोनी लेके आई? ना। क्यों? ले आंदी, छुट्टी पड़ रही थी तो। भाभी, गर्मी कितनी हो रही है, बालकां ने गर्मी से हो जाएगी तो मुश्किल हो जाएगी। पानी पी ले। हाँ, नहीं, गर्मी तो सही। अच्छा, मैं बताऊं, के बनाना खाना? पानी पी लेण दे ना। के सै? हाय। वो कित गई? मनीता कित गई? चाह बना दे रे। उसकी, विक्की की बुआ आ रही इनको। आई, मनीता सवेरे की काम लाग रही सै। ईब जाके लोटी है थोड़ी देर। चाह तो थारे में तै भी कौन सी बना ल्याओगी, ना फिर नैना बना ल्याओगी। हाँ, हाँ जीजी, कह दो नैना ने बना लेगी चाह, और आपने तो बेरा ए सै, मन्ने चाह सुथरी बनानी कोनी आती, मन्ने तो मनीता के हाथ की पसंद है ना, तो नैना कर लेगी। बेबे, चाह तो मैं बना ल्यांदी, नैना तो पढ़ाई करण लाग रही सै, फिर मन्ने चक्कर आवन सैं थोड़े से, रसोई में बड़ती है, उल्टी ना डटती, बेरा नी के हो रहा सै। इतनी लड़ाई ना करो, मैं तो आपे बना लूंगी। पी ली थारे हाथ की शिकंजी, थोड़ा बहुत हाथ पल्ला हला लो ना तो अच्छी बात सै। और चाह तो तू भी कटना नी चाहिए। तन्ने बेरा है ननद, मैं तो काम है ना, तड़के उठ के लागू 4 बजे, अर सोए जाऊं सूं। पूछ ले जे बेबे ने जमा, मैं काम तो कदे ना कट्या करूं, कटण आली तो आड़े ओरे बैठी सै। हाँ, सोए जाओ सै, खुद तो कही अपना मुंह तै, सच्चाई है या। जी, सब तै ज्यादा काम मैं करूँ, भाज भाज के ना। इस घर में काम कितना सै, 4 बजे या उठे, भाज भाज तू करे, बहू कर लाग रही। हाँ, तो या ए तो बात मैं कहूँ सूं, इस घर में काम ए कितना सै। डट जाएगी। तो कोनी अगली, देख, देख लिया ने। ए ना लड़ो। मैं कम से कम कहूँ, मैं तो देख लिया करो। अक बाहर तै आई सै। दो घड़ी बतला लियो, आके ना पानी पानी पिया, चाय की घूंट प्याण जोगी कोनी होई। ये नु तो किमे कोनी करदी काम को, मनीता लागी रह, सबेर लागा बेचारी, और सांझ हो जा सै। थोड़ी बहुत खुसड़ा कोन पड़ा उस बहू का। थोड़ी ल्या, मैं बना ल्याऊंगी चाह। थोड़ी बहुत शर्म कर लो, वा सारा दिन बहू लागी रहे, उसका भी जी सै। जीजी, थोड़ी सी मैं पीऊंगी, अदरक गेर लेगी, थोड़ा गला दुख है। ननद, तन्ने तो बेरा ए सै ना, मैं कदे भी कमी छोड़ूं सूं काम की? ना, कोन छोड़ती। फिर, और फिर भी मेरे गेल लागी रहो सै। क्यों लागी रहा कर भाभी गेल्या? काम है, काम करने खातर गेली लागी रहूं सूं, न्यू कहना चाह रही है। तन्ने तो है ना, आडी बतलाणा आवे सदा, तन्ने कदे सीधा बतलाणा कोनी आवे। देख मोनिका, तन्ने बेरा ए सै, सबसे लाडली तेरी भाभी मैं सूं, सारा काम मैं करूँ सूं। या देख, आंसू टपका के किस तरियां बनना चाहो सूधी छिपकली। ए, बस जीजी, अगर तन्ने ना अच्छी सारा बेरा सै। तो मैं चली जाऊं सूं। मोनिका ने बेरा सै, चुप रह तू। घणी ना बोल्या कर बीच में। और मोनिका, भाभी। देख ले। नू क्यों हो रहा भाभी? देख, देख, तो बोलणे कोन देंदी, बता, नू कोन देखा, बड़ी बैठी आड़े। मैं सुणन खातर बैठी थारी, आराम तै बोलो। मैं सुनाऊंगी, मैं। हाँ, सुना दे। मोनिका देख, अब मैं है ना तन्ने बाजार में लेके चलूंगी और सूट लेके आऊंगे सुथरे सुथरे, ठीक सै ना? ठीक है भाभी। अरे चल, इतना चल, आगे आजा। हाँ। बैठ जा तू, आराम कर ले। आजा बेबे, आजा ने, आजा ने। चल। हाँ, आजा। भीतर तो खुआओगी इसने पान पूड़ी, चाह बनाण जोगी कोनी हुई, भीतर लेके गई सै। भैंस सी, बेरा ना दिमाग कड़ै जा रह्या सै, कड़ै कौनसी कूण में लुक रह्या सै। के आ गया बाबू, मेरे तो सांग कोन समझ में आ रहा घर का, के हो रहा है, के नहीं। के हो गया? देखियो, हाथ पाड़ गेरया, बताओ। किसने? काल जाऊं था मार्केट कानी, जब पीछे पड़ गई वा मोटी। के बोलण लाग रहा, तेरा दिमाग ठीक सै के? सही बोलूं बाबू। फिर यो कौन सा बोलण की तमीज होई? तो मोटी। यो कौन सा तरीका है फिर नू करके, बेटा, बेटा, यो के है यो? अरे मानू हूँ, ना तेरे पसंद वा, ना तेरी माँ के पसंद। कितने साल हो गए उसने उरे रहंदी ने, आज तक तो कदी ऐसी शिकायत ना आई। अर मन्ने के बेरा ना पाटा, जो थम लान लागे उस पर ये अलम ही। सही है बाबू, इब अलम ए लागेंगे तमने, सच्चाई कह दी तो। अर जै अलम ए होते ना, तो आज तै पहले कह देता मैं या बात, आज ये क्यों कही, मन्ने यो भी सोच लियो। हाँ, तो रिश्ते होण सही है, इनकी मान मर्यादा भी हो किमे, किमे तो दिमाग में बैठा ले। आखिर में तेरी मौसी सै, लाग रहा एंड बैंड बोलण, जो मुंह में आवै सै वो बकण लाग रहा सै। बाबू, मैं भी आदमी हूँ, मैं ब्याह ठहरा राख्या हूँ तमने, मन्ने बेरा है, लुगाई हाथ पकड़ किस तरीका तै पकड़न लाग रही है। हाँ, पकड़ दिया थमने तो बस या सुहांदी कोनी भी करना है, और बात के सै? वो सुहांदी कोन, सुहान मेरे किमे आगड़ है। तो बात तो इसी करण लाग रहा है, तेरा आगे अड़े सै, हाँ, तेरा आगे का खाव सै, ये बात मेरे चाल है गोडे, कमाल लाग रहा तू इतना तो। जबरदस्ती माँ कहवाओगे, क्यों कहूँ मैं माँ, बता, क्यां खातर कहूँगा माँ, के मतलब होया यो? क्यों जी, नातम लागे सै तो मौसी कह ले, माँ ना कह सै तो। क्यों कह लूं मैं? हाँ, रोळा तो वो है ना इसका, क्यों कह लूं मैं? माँ मेरे एक थी, एक है, एक ही रहोगी। हाँ, या ही तो सोच थमने खराब कर रही सै, एक थी वा एक ही रहोगी। या के दिमाग में पालन लाग रहे सै? मैं तो कहूँ शांति तै बसा ले ढूंढ ले, किमे ना रहे इन बातां में। मैं तो शांति तै ही बसा रहा हूँ बाबू। मेरे तीसरी सुनने लगे, उनने कोन कह सकते ये बात है। मेरे ऊपर तो लखण कोन दिखा है ना, लखण दिखा तो मैं कह दूंगा। हाँ, तमने दिखा के करेगी ना सबकी मैं। हाँ। आज तो आइए ना सवा, अगले बेरा है ना पाटे क्या है कहनी का। आदमी ने मैं भी घर रह रहा हूँ छू। ले हैं लबड़ धक्का है, और के मतलब नहीं, गैल गैल हो ले बता। अरे कम से कम नू सोचो, जब बेटा एक है तो बेटा ही डाल रहा है तो ले गया ले। जी, इसी बात से समझा दूंगा, कह दूंगा मैं उससे भी। समझा दूंगा। ढंग ते समझा दियो। हाँ, फिर मैं कहूंगा ना, फिर तुम लठ लेके आओगे मेरे पीछे। तो काम करोगे, लठ के तो लठ बिठाया जाएगा। मनीता, मनीता, उठ ले ना बेटी, कितने सोवेगी? तने बेरा से, तेरी बुआ आई थी दिन में। आई थी, फिर गई? ना, गई कोन्या, वा बाहर तक जा रही से। मैं बोली, सूट ले आऊं सूं मैं, और तने बेरा है कोनी। के बताऊं मौसी, काम करते करते और आज गर्मी थी घणी, सर में चक्कर बंध गया, लेके दवाई सोगी, आंखें कोनी खुली, फिर तम मन्ने जगा देते। मैं कौन हूँ तने जगाण आली? इब तो तू भी मौसी कहण लाग गई। बुरा मान गई के मौसी? सच्ची बताऊं, मेरा जी तो नू करी जा, जन तने बड़ी बेबे कह दूं। सच्ची में तो कह्या कर ना तू, ये मौसी माँ की है, आप बराबर की हाँ। और न्यू बता, विक्की कड़े है? बराबर की है, पर रिश्ता भी तो देख ले। ल्या भी तो मेरा सुसरा रहा है तने, मैं तो चाह के भी किमे ना कर सकती। फिर उनका आगे कह लिया कर, पाछे से जीजी कह दिया कर। बहुत बढ़िया। मन्ने तो एक सवाल करे है, नू बता विक्की कड़े से? होगा बाहर ने, बुआ आ रही है तो उसके धोरे बैठा होगा। बेरा नहीं, मैं तो आड़े सुत्या ने छोड़ के सोई थी। अच्छा। एक बात बताऊं, जब आदमी का नू ना बेरा पाटे ने, अड़ल दिने सी उठ के कद चला गया, तो नू सोच लो, कुछ ना कुछ तो दाल में काला है। किसी बात करे है मौसी, के दाल में काला होगा? बेचारा कदे सुत्ती ने तो ठांदा कोनी। वाए तो मैं कहूँ सूं, सुत्ती ने कोन ठांदा। मेरी बात सुन मनीता, तने एक बात बताऊंगी। म्हारे पड़ोस में ने एक बहू थी नुए, उसका आदमी ने चुपचाप लिकड़ जाया करता, और बाद में बेरा पाट्या ने पूरे कूड़े खोद रहा था, तीन तीन लुगाइयां ने एक साथ घुमा रहा था। और ने सुसरा की ढाल। ए, तेरे सुसरा का तो हम ब्याही आ री सां, बकवास करने लाग रही, तेरे सुसरा का नाम नहीं ले देगी। और एक बात बताऊं, अच्छा नू बता, तू छोड़ इन बातां ने, कुछ कोनी बतानी मैं तने। न्यू बता, थारे बीच में कदे लड़ाई होवे सै? पहली निशानी प्यार की या ही होती है। जब मर्द और लुगाई के बीच में लड़ाई ना हो ना, तो नू सोच ले, उनके बीच में प्यार है ही कोनी। और मैं ना कहती या बात, मेरी बेटी के बीच में तो घणा ही प्यार है ना विक्की गेल्या। फिर यो प्यार कड़े होया? वो तो झगड़ा तो मेरे तै करदा ही कोनी कदे भी। मैं रोला की बात करूंगी ना, जब नू होगा ना कि हाँ, ये इसका सही छो उठण आला है, उड़े बात ने गोलमोल घुमा दे है और हंस देगा और मन्ने भी गैल हंसा देगा। देख, मैं कहना नहीं चाहती कि मेरा विक्की इसा सै। तेरा? मतलब बेटा, यो पक्का ने दूसरी लुगाई का चक्कर सै, क्योंकि ने प्यार प्रेम बनाने खातर थोड़ा बहुत लड़ाई झगड़ा जरूरी सै। देख, जिस तरह तेरे सुसरे के लिए मेरी लड़ाई होवे सै, जद तो मेरे तै प्यार घणा करे हैं वे, उन दोनों तै ज्यादा। देख लिया ना, कुकर म्हारे कुत्तक बाजे रह सै। मौसी, फिर कोई गुरु मंत्र बता दे मन्ने भी, उन्हें क्यूकर काबू में कर ल्यूं। देख, मेरा तो इकलौता पति है, मैं कोन चाहती अक कोई सौतन आके ने उसने उड़ा ले जा, मैं मर जाऊंगी उस बिना। ना ना, मेरे होते नू किस तरियां आ जाएगी। और चिंता ना करे तू, देख मेरी बेटी ने ना एक राज की बात बताऊंगी, कान उरे ने कर। सवेरे उठते ही ना पूरी लड़ाई करया कर, रोज कुत्तक बजाया कर, और आवाज ना बाहर तक जानी चाहिए, क्योंकि बाहर आला की भी नजर लाग्या करे। बेरा है, नू कहेंगी, बढ़िया सै लड़ाई हो इनके बीच में। फिर वो लड़ाई थोड़ी ना सै, वो तो प्यार सै। हाँ। काला टिक्का लग गया रहेगा। ठीक सै, आ जाण दे, देखी पूरा कुत्तक ले आड़े गली में खड़े होके जुलूस काढूंगी। हाँ, और मैं तन्ने कहूँ, मेरी बेटी का सुहाग भाग बना रहे, थारी जोड़ी सलामत रहे। देख, विक्की तै ना घणी भी ना लड़िए, देख बेचारा सूधा सा छोरा है। मैं कोनी कहंदी या बात के चक्कर चाले सै, पर तू चिंता ना करे, मैं तेरे खातर चाह बना कर ल्याऊं सूं सुथरी सी। देख, घणा दिमाग पर जोर ना दिए। अच्छा। ये भी और, मेरे तो सर में दर्द हो गया इसकी सुन सुन के ना। जो सच्ची किसी लुगाई ने लिया तो बाबू की ढाल वो भी कह देगा मरण जाओ थी। माली बनेगी फिर मेरे में भी। आगे आगे काम करती हांडी जाऊंगी। जोकर माँ की कदर नहीं, नुए मनीता तू भी कौन में लागी पाओगी। म्हारे तो सासू बहुआं के कर्म ही खोटे। एक मिनट, आ गया? ना, आ गया रास्ता? रास्ता में हूँ, बाया कोनी। हाँ तो फेर रास्ता में तो उल्टा जा फेर, जड़ै तै आया है। क्यों जाऊं? नू कह क्यों जाऊं? तू मन्ने सुत्ती ने छोड़ के आराम तै चोरां की ढाल लिकड़ ज्या। के बात है, तन्ने शर्म कोनी आती? मैं कद चोरां की ढाल चल गया? मैं तो काम गया था और तेरे स्यामी आया हूँ। इतना भुंडा घाम है, कोई गली में कुत्ता भी कोनी पावे, और तू, तन्ने इसा के काम आ गया? बाबू ने बूझ ले के काम आ गया, खेत में भेज रखा था। के बात है? भरे दोपहर में खेत में के लेण गया था? अरे पानी लागण लाग रहा देवी, खेत में देख के आया हूँ जाके। जाके फिर बता के भी तो जा सके तो फिर था। सिर पे क्यों चढ़न लाग रही, घर ना बड़ते? सिर पे भी ना चढ़ूं के? कदे भी बता के जाओ है तू, अक मैं कड़े जाऊं हूँ, कड़े ना। पर्चे बनवा दूं, एफिडेविट छपवा दूं के? क्या हो रहा सा थारा, ये क्या खातर लड़न लाग रही? खोपड़ा खराब हो रहा है इसका। मेरा क्यों हो रहा खोपड़ा खराब है? नु ये कह देना मेरा घर तै बाहर पां लिकड़ गया। एक है नहीं सा। आई, किमे काम सिरे गया होगा और भीतर में बैठ के भी बात हो सके है, ये तो अड़े लाग गया आंगन में, पड़ोसी सुने। ठीक है सै, घाम के मन में पहले लाल हो रही। लाल तो रहवेगी ना, चैन कोनी मिले शरीर ने, इतने दो चार नहीं सुन ले इतने। फिर तो सुनाया करना है, क्या तो चुपचाप रहा करे है। ये के बोलण लाग रही सै मनीता? मैं नु कहूँ, छोटी माँ तो म्हारे बीच में बोलो ही ना, बस बहुत हो गया है। माँ, तुम भीतर जाओ, क्यों भैंस का आगे बीन बजाण लाग रहे हो? समझ मुस्का आया करो तो समझदार हो। हाँ, हाँ, इब तो मैं तन्ने भैंस ए दिखूंगी, मैं बताऊंगी तन्ने, हांडी जा डक डक करता। मैं बताऊंगा तन्ने, तै कोनी बताऊं, डट। न्यू बता पहले मन्ने, के बात सै? क्या हो गया? किमे कसर भी छोड़ राखी है, के हो गया? मन्ने तो इसा किमे कहा ही कोनी। यार, आंदे घर ने तो राशन पानी लेके चढ़ गई, न्यू मन्ने किमे कही है कोनी। ओहो, वो तो मैं न्यू चेक करूँ थी, अक तू सच्ची मेरे तै प्यार करे है कि ना। मौसी न्यू कह थी, जब धणी बीरा के बीच में झगड़ा ना हो ना, तो वो प्यार कोनी करता, वो किते बाहर किसी और तै ही प्यार करे है। तो मैं तो आजमाण खातर देखूं थी, पर इब तो मेरे जच गया, सच्ची में तो मेरे तै प्यार करे है। पर यो बाल किसका है? ये मौसी का ही सै। हैं? हाँ। अरे मौसी की भाजगी शर्म, बुढ़ापा में इसका दिमाग हो गया खराब। जी तो मेरा न्यू करे के जाके दो सपोड़े मारूं। बना दूंगा इन्हें, ठीक है। मौसी का बाप तेरा आड़े के करे, वो ये देखिए, नाखून मार राखे ने, शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? ले अर नू पकड़ के खड़ी हो जाए, के मतलब बना है बता? बाबू ते भी कही थी मैंने या बात, इब तेरे दिमाग में विचार गेरण लागी किमे किमे। मेरे दिमाग में किम्मे कोनी गेरा, बस उसने मेरे ती तो रास्ता बताया था, अक भाई अपना आप बेरा पाट जाएगा, सच्चा कौन है, झूठा कौन है। हाँ, तो इब तने बेरा पाट गया ना, वा झूठी है, फिर क्यों माथा मारण लाग रही है? तो झूठी कड़े होई, वा तो साची ए है। देखी, इब अपना दोनों का झगड़ा हो गया, तो बेरा पाट गया। अरे जद्दे तो कहूँ झूठी है, प्यार तो करा है, हाँ, प्यार नहीं करते तो थोड़ी रहती तू। इतना तो दिमाग लगा लिया करे, खोपड़ा खराब करती रहा करना पड़ती, बेरा नी किसी पल्ले पड़ गई यार। हे राम, इब या बात भी कह गया, बेरा नी किसी पल्ले पड़ गई। लागे है किसी का चुड़ैल का साया आ गया ऊपर, जब ये बहकी बहकी बात करे है। रात ने चुराहे में भी दीवा जसा के आना पड़ेगा, मौसी कहवे थी, जैसा कुछ हो जाए तो टूणा टोटका तै ऊपरा साया बाहर भाज जा है। ये करना पड़ेगा, भला मौसी तै बूझ लूं के के धर के आना है। ये के चल रहा है घर में? के बात, के हो गया? के बात, के बात? बेबे भी कहवे थी अनीता। के कहती? अब उनका जूत बाज रहा है दोनों का। इब के बताऊं श्याणा, मियाँ बीबी की लड़ाई में कुछ बोल भी तो कोनी सकते ना आपा। कमरे में कोई बात होवे, बाहर ना कोई बात होवे, फिर आपा ही फूड खुआवांगे। और आपने तो बेरा ए सै। तो और कौन समझाओगा, तुम ना समझाओगे तो? या बात तो मैं समझू हूँ, समझाना चाहिए, पर मन्ने तो अगला माँ ही कोनी मानता। बहू है, थोड़ी बहुत बूझ करे सै मेरी। वा फिर विक्की की भी कहवे थी, विक्की किमे कहे था, मेरे धोरे भी आया था वो। के? के कह था? जो तेरे चाल चलन सै ना, ये बड़े से जो दिमाग फतूर बढ़ जाए ना, काट दे। यो घर सै, ठीक है? आज ताईं इसमें कीड़ी का कुड़का कोनी आया, किसा आया। और इब साला का रोज जूत बाजता दिखे सै। तो श्याणा, मन्ने के कर दिया? आपने तो बेरा सै ने, मैं तो उस टाइम पे मरण जाऊं थी। आपे ने मेरे ते कसम दे के बचाया था। आपे ने कही थी, कोई बात ना, तेरी जिंदगी ने मैं संवारूंगा। फिर इस दिन खातर ले आए थे के मन्ने? इससे बढ़िया तो ये होता, मन्ने मर जान देते। ठीक सै, कोई बात ना। मन्ने तो विक्की बेटे ते ही बढ़ के मान्या सै, और आज मेरे चरित्र पर दाग लगाण लाग रहे हो आप। आप तै या उम्मीद ना थी मन्ने। अरे भेणो, मैं नू कोनी कहना चाहता, जो तू समझण लाग रही सै। मैं सब समझूं, के कहना चाहो, मेरी क्यों मानोगे? आखिरकार वा ब्याह के जवा री आपके। और रही विक्की की बात, विक्की तो मन्ने माँ मानता ए कोनी। वो तो नू कह सै, आपां एक उम्र के हाँ, तो मैं तन्ने तेरे नाम तै बोलूंगा, तो गलत के है? मन्ने तो उससे कुछ कही भी कोनी, मन्ने तो उससे नू समझाया था ना, अपना जो रिश्ता है ना, माँ बेटे का है। तो रोना बंद कर ले। विक्की ने भी जाणू हूँ, तन्ने भी जाणू, सारे घर क्यां ने जाणू। ठीक, ल्याया था तो मैं नू कोनी ल्याया था कि तन्ने आधा में छोड़ूं। बचाई थी तो नू कोनी बचाई थी कि तन्ने मैं बीच में छोड़ के चल्या जाऊं। तो समझनी तन्ने भी चाहिए, ठीक है, और उन्हें भी समझनी चाहिए। फिर कोई सा थारे दिमाग में बेरा नी के बड़ रहा, के ना। सब कुछ समझूं श्याणा मैं, मन्ने हर मर्यादा का बेरा रिश्ते का। के होया जो मैं कदे माँ ना बन सकती तो? नुए तो पहले खसम ने धक्के मारे थे, अर मन्ने इसा लागे है आड़े तै ये धक्के मरवा देंगे। मैं कित जाऊंगी श्याणा, एक बार सोच ले। क्यों बावली बावली बात करण लाग रही? तेरे तो कही है किसे ने जाण की। तो जब इसे झूठे झूठे आलम लगावेंगे तो कुण जी के राजी सै? इससे तो बढ़िया ये होगा, तू अपने हाथां से मेरा गला दबा दे, ठीक रहोगे। तू मन्ने बता, तुम मिलकर नहीं रह सकते के? के सब फतोड़ माच रहे इस घर में, कितना यो बंटवारा हो रहा, सारी हाण जूत बाजता दिखे सै। मैं तो बतेरी कोशिश करूँ सूं, पर मेरा आंदे जांदे ना कदे ताने मारे सै, और जब ये ताने इसे लागे, जीण का जी कोनी करता, फिर मेरा अरे भी नू तो देख ल्यो, लोगां पे एक के कोन्या संभलती, और मेरा तो तीन लाग रही सै। और मन्ने नू बता, इब तो मैं कर रहा हूँ थारी, जिस दिन मेरे किमे 19-20 बैठ गई, क्या होगा थारा? ना ना श्याणा, इसी बात ना कहो, मैं तो नू कहूँ भगवान तै, मेरी भी उम्र आपके लाग जावे। और तो मैं स्याणी जिद्दे कहूँ सूं, मन्ने घर में शांति चाहिए, यो रोला कोनी चाहिए। अब 24 घंटे जिद दरवाजा खोले, जिद्दे जूत बाजता पावे। ठीक सै श्याणा, आगे तो इनका आगे कोनी बोलूंगी, आगे आगे काम कर लिया करूंगी। घर बसाणा हो ना, वो कहा करे, देख हाथ की पांच आंगली बराबर कोनी होंदी। लेकिन इनका कदे पांचवा का आपस में रोला कोन्या होता। अगर ये खुले सै ना, जिद लोग इनके स्वाद ले, अर या नू बंद रहे सै ना मुट्ठी, ना तो कोई बोल रहा, ना कोई कहनी है। तो आप कहना नू चाहो, सारी गलती मेरी है? अरे मैं, हे भगवान, ना मैं गलती तेरी बतांदा, ना मैं गलती उसकी बतांदा, मैं तो थारे तै एक समझाऊं सूं, जो मैं कहना चाहूं, मेरी भी समझ लो थोड़ी बहुत। हाँ, तो और मेरे कान्या भी लखा ल्यो किमे। हाँ, तो उनकी गलती तो बतांदे कोनी ने। आपने वे अच्छी लागे, मेरे तै तो प्यार भी कोनी करते। कोई बात ना, मैं फिर भी आपकी सेवा करती रहूंगी नोए सारी उम्र। तू एक तो चुप हो जाए, बार बार टेस में मन्ने कर दे, ठीक है? चुप होगी। ये मतलब न, मैं किमे समझाना चाहूँ सूं, आप अपने रोवने गाओ सो। ठीक सै। जा खड़ी हो, पानी ले दे एक गिलास। ठंडा पियोगे, गरम पियोगे? मैं ले आऊँ। ठीक है लोग, ये तिरिया चरित्र हो ऐसा है, चाहे साला आदमी किसा ए हो, ऐसा फंसा खड़्या कर ले, हुण सारे दरवाजे बंद कर दे, लिकड़ नहीं जायो। एक खोल तो दूसरा में तैयार खड़ी पाओगी, वो खोल तीसरा में तैयार खड़ी पाओगी। और नू ना देख रहा आदमी के जी पे के बीत रही है, वो और किमे कोन चाहता, खाली बस नू चाहो ना सुकून की रोटी मिल जाए, घर में शांति रहे, उसे में चाहे चटनी रोटी दे दे, उसे में खुश रह लेगा। फिर ना इन छड़िया की, उसकी चोटी उसका हाथ में, उसकी चोटी उसका हाथ में, इतने के स्वाद आओ सै। क्या हो गया भाभी, क्यूकर उदास बैठी हो? के उदास बैठी हूँ उनका, मेरे तो समझ में ना आ रही, घर में होण के लाग रहा है। क्या हो गया ऐसा? के हो गया? मन्ने तो ये छोटनी के लखण किमे ठीक ना लागदे। जब तै आई है ना, घर में लड़ाई छिड़ी रहे 24 घंटे। ना तो मैं अर अनीता तो कद्दे ना लड़े, सुथरी ढाल घर में बांट के काम कर लिया करते। भाभी, लखण तो मन्ने भी ठीक कोन लागते। फिर वही बात है, न्यू कह द्यो थम भी, अक छोरी दो दिन खातर आई है, म्हारा घर पड़वाण लागी। ना ना, थम के बिगाने सो, इस घर की बेटी सो, अर थमने कौन के कहो था, जो भी कहोगे ना, भलाई खातर ही कहोगे। भाभी, छोरी ब्याह पाछे ने बेगानी हो जाया करे, फिर भी वही बात है, सोच समझ के बोलना पड़ा है। ना, थमने सोच समझ के बोलने की कोई जरूरत कोनी, जो भी कहोगे ना, हक की बात हम मानांगे। अर वाए बात सै, इसका लार सा भी के होता इस घर में, न्यू लगा ले, जब बालक बुलक हो तो मोह ममता भी पड़े, इसका गोदी आंगली किमे सै कोनी। सही कहा भाभी। इब न्यू ना बेरा या चाहवै के सै। अर भाभी, इसका न्यू ए ना बेरा पट्या आज ती, घर कुणबा सै अक ना सै, बेरा नी किसी लुगाई सै, ना तो न मरया जिंदा का बेरा ले लिया कर आदमी। के बेरा ले ले, इतने दिन हो गए आई ने, आज तक मन्ने तो इसका किमे भेद ए ना पाया सै। अर बेरा लेणिया कौन आ था, जाग पाछा कोई और तो आड़े कौन आण दे था इसने? या बात तो सही कह भाभी, फिर वाए बात सै, रहना भी ढंग तै चाहिए, इस घर ने आसरा दे रखा इसती। या बात कोन समझै वा, न्यू कह मेरा तो बराबर का हक सै इस घर में, और जब बराबर का हक ए मानना सै, तो बालक भी तेरे सै, इनने भी अपना ही मानना चाहिए इसने। और या तो सही भाभी, और खुद का हो तो बात भी आवा कहण में, भाई मैं हक लूंगी, और हक आड़े कड़ दिया जागा, किते जाके लेवै, आड़े हक मांगण आगी, मेरे भतेरा भतीजा लेण ना हक। या बात तो थारा भाई ने सोचनी चाहिए थी। और मैं तो बोलूँ कोनी फालतू, क्यों न्यू सोचूं हूँ, मेरे बोलणी तो खामखा ने घणी लड़ाई ए बधेगी, थारा भाई कानी देखना पड़े सै। सही है भाभी। और मेरा तो बस भी एक बात समझ में आ रही है, ये छोरा ने ना किते बाहर भेज दूंगी, दोनों कमा के न बाहर खा लेंगे बहू बेटा, इस घर में ठीक कोनी राखना। ठीक सै भाभी, तने जुकर अच्छा लागे ना, नू कर ले, और सोच समझ के फैसला लियो जो कुछ लियो। सोचूं हूँ ना, जब या बात मन में आई है, तो घर का माहौल देख के ना, छोरा का दूर रहना बढ़िया रहेगा। ठीक सै भाभी, आपने तो वही बात है, 24 घंटे रहो हो, सारी चीजा का बेरा है, और वही बात है, आदमी धोरा रवे, उसका बेरा पटे जाया करे, आपने गलत लागे तो ठीक सै, बालक अपना बच कर रह जाएगा तो बढ़िया। देखो, या के करके छोड़ेगी। बाकी थारा भाई ने तो न्यू कोनी कहूँ, उसने चिंता हो जाएगी, न्यू कह देगा, "तू समझदार है घर में, जब तू ये बात कहने लग गई, तो फिर इनने के समझाओगी?" भाभी, आप कहो तो मैं भाई तै बात करके देखूं। ना, ना मोनिका, क्यां ना कहो, रहन दो, जो होगा देखी जागी, भगवान ने किमे किस्मत में लिख रख्या सै। अर वाए बात भाभी, इस लुगाई का समझ में ना आवे ना, तो इतना आसरा मिल्या पाछे ना बहुत अच्छा सोचना चाहिए, मेरे करम बहुत खुल गए। ना तो के बेरा कड़ै गोबर खांदी हांडै। स्यान मानण की बजाय दोष जिमाई जा सै। एक काम का भी हाथ ना लगावै, सब दिन मनीता दुखी होई रह सै। अर मन्नै तरस आई जा सै, करूं भी के, वा भी बाळक सै। फेर इन्नै जम्मा भी न्यू कोन दिखै, अगले किमे काम बंटवा द्यो। भाभी, क्यों करेंगी अगली काम, करण आली दिखै उन्नै? तो न्यू बता, या के नौकर लाग रही सै, बाळक सै, जी तो इसका भी सै। जी तो सही भाभी, अर वाए बात सै, इन्नै खुद नै सोचणी चाहिए, बाळक कोनी ये, अक इन्नै समझावांगे, जब इनकै समझ आवैगी। बाळक नै तो बिठा के समझा दे ना, उसकै समझ में आ जाया करै सै। ठीक, ये तो जाण करके करै सै। चलो ले, किमे बात ना। इतनी टेंशन ना करो, ठीक सै, मैं नींबू पाणी ल्याऊं बणा के, ठीक सै। थाम ए के बणाओगे, मैं बणा दूंगी। कोई बात ना भाभी। हाँ, सही मौका, घर में कोई भी कोनी। मौसी, तू पागल है के? के हो गया विक्की? मैं लेटी तो थी। तो कमरा में के करण आई मेरा में? के बात बेटा, ना पहुंच सकती के? हाँ बेटा, के नहीं आना तो मन्नै शर्म आवै है। तो खड़ी हो ले, जा। के हो गया विक्की? मेरा बाबू, बच्चा। मौसी, हाथ जुड़वा ले। देख, घर में कोई कोनी, उसतै पहले किमे ऊट मटीला होवै, खड़ी होकर चली जा बाहर। और कम तै कम नू तो सोच ल्यो, अपणा एक रिश्ता है, उसकी एक मान मर्यादा है, उसनै क्यों तार तार करण लाग रहे हो? मैं करूं तार तार? एक बात याद दुआ दूं, बार बार बोलण लाग रही हूं मैं, ना मैं तेरी माँ और ना मैं बनना चाहती। और दूसरी बात या, तन्नै पूर्णमल का किस्सा तो सुणा होगा ना? छोरा एक मिनट में बाहर कढ़वा दिया था नू करके नै। अपणा सोच लिए, जो मैं कहूँ ना, चुपचाप कर ले। मौसी, वो रहा गेट, और मैं तेरे पैर पकड़ूं हूँ, हाथ जुड़वा ले, प्लीज चली जा आड़े तै। तू मन्नै मौसी ना कहवै। देख, चाहे तू मेरी जान मांग ले, मैं जान देण नै तैयार हूँ। छोड़ दे मन्नै, परे हो ले। विक्की, मान जा, तेरा हाथ जोड़ूं मैं। देख, मेरी फीलिंग नै समझण की कोशिश कर। क्या की फीलिंग समझूं तेरी? हैं? 2 घंटे हो गए माथा खराब करते तन्नै। कम तै कम और किमे नू तो शर्म कर ले, घर में है। अरे ओट बड़ी रही तेरी, बुड्ढी डांड की शर्म बाज रही। मेरी शर्म बाज रही सै या तेरी? मेरी बात सुण ले मौसी, इसा ना हो कि मन्नै तेरे ऊपर हाथ ठाणा पड़े। बेफालतू में फेर तै बेचारी भी बणी हांडैगी हाथ जोड़ती, समझ गई? इसतै बढ़िया नू है, अड़ा पड़ जा आराम तै, समझ गई ना? अर आ ना जाइए बाहर नै। आज तो बच गया, कद तक बचेगा? वो कह्या करै ना, बकरे की माँ कद तक खैर मनावैगी? एक दिन तो प्रेशर कुकर में जाके सीटी बजावैगी। तू देखे जा, मैं तेरे लिए के के करूँ। बोली बे। सारी बात बोलण लाग रही हूँ, झूठ बोल रहा है यो। के कह यो, मैं गई इसके कमरे में? ना स्याणा, यो आया था मेरे कमरे में और हर बार मैं के कहा करता, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। क्यों? मौसी, इस जबान में कीड़े पड़ेंगे तेरी में, ठीक सै? के बोलण लाग रही है, शर्म कर ले थोड़ी बहुत, बेटा हूँ मैं तेरा। ठीक है, मेरे कीड़े पड़ेंगे? अरे कीड़े तो तेरे पड़ेंगे, तन्नै शर्म आणी चाहिए। बेरा नी के के कहा करता, नू कहा करता, बाप तो बुड्ढा हो रहा सै, पर तेरे कुकर सरदा होगा, कदे मेरे कमरे में आ जांदा, कदे मेरा हाथ पकड़ लेंदा, कदे कुछ और कदे कुछ। मौसी, बस, बहुत बोल ली है। मैं चुप सिर्फ इस मारी था ताकि इज्जत खराब नहीं हो घर की। ले बाबू, देख ले इसके कुकर्म। मेरी भाभी, मेरी सौकण है, के कह थी उदन? मनीता। ना, के कह थी? के कह थी तू? हैं? मन्नै के कह थी सौकण को? नू कह थी ना, अक तेरा लोग तेरे से प्यार कोनी करता। मोटी पैसा, ये कह दे ना, तेरा। हमारा खानी। हैं? मनीता, छोड़ दे। ना, मेरा लोग दो, फेर आओगी, फेर आओगी मेरे लोग दो। फेर आओगी। मत ना, छुटवा दे एक बार इसमें। तो मार दूंगी मैं। मनीता, छोड़ दे बेटा, या तो गंद सै, इसका गला गंद ना होवे। देख तू पाड़ में हो रही है। रहण दे। बस। देख लिया स्याणा। जा भी गई है ना, लो दो है। सुखा दूंगी पाड़ की। इब भी कसर रह रही सै के किमे? हैं? इब के बोल लगी? बोल ले। इब भी छोरा है, झूठ बोल रहा सै। बाबू, इन्हें चाहे किमे कह अर चाहे ना, हमने कोनी बेरा। बाकी मैं इस घर में भी 1 मिनट कोनी डटूं। बेटा, मैं भी थारे सेती चालूंगी, मन्ने भी ना रहना आड़े। तो बेबे, मैं भी ना रहूं इस घर में। छोरे सेफ कोनी, तो मेरा तो छोरी सै। फिर मेरा के हाल सै उरै? हम भी ना रहां, हम भी सेती चालां तेरै। देख लिया इबे, तेरे एक के ऊपर ही मेरा सारा घर उजड़न लाग रहा है यो। हैं? इसे दिन खातर ले आया था के तन्ने? अरे बोल, इसे दिन खातर ले आया था के? तो थम कोई किते मत जाओ। अगर इस घर ते लिकड़न के लायक है ना, वो मैं ही हूँ। हाँ, बहुत बड़ी जंग जीत के लिकड़ेगी। लिकड़ने का लायक है ना तो मैं हूँ। देख किस तरह कहने लाग रही है। अरे तू डूबी तो क्यां पर डूबी रे? तेरा तो छोरा था यो, शर्म आनी चाहिए तन्ने। ने एक बार बेटा मान के देखा, तेरे तै कितनी इज्जत दिया, और तन्ने के, पछताऊं तो मैं आज सूं, और तन्ने उस दिन बचा लिया, तन्ने उठै भी ये लखण करे होंगे, जिद तू घर तै काढ़ी, जिद मन चाली। मेरे दिमाग पर भाटे धरे थे, अक बचा ले लुगाई सै, कोई बात कोनी। इस समाज के आगे मैं उस दिन न्यू ए अड़्या था, अक एक लुगाई सै मरण लाग रही, इसने बचा लिया, तो इस तै कोई आंगली नहीं टेकै इस पे। फेर ना, थारे इज्जत दे तो कोई, थारै हजम कोन्या होंदी। ठीक कहा करते बड़े बूढ़े, लुगाई की मत गुद्दी पीछे हो सै, और आज तन्ने बात साबित कर दी। अरे तन्ने कसर के, के कसर छोड़ी थी हमने, जो तू इन लखणां पै आगी, हैं? अरे या भी सै, या भी सै, इन्ने तो कदे आज ताईं वो ना करया। अगला किसे बात पर रोळा होया और किमे होया हो, यो तेरा अंधेर घर के बड़ गया। अब सारयां के मन पाट गया आपस में। सही कहो स्याणा, मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है। काश मैं इसनै अपना बेटा ही मान लेती, पर के करूं, सारी हाण माँ, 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 माँ सुन सुन के मेरे कान पक गए थे। नफरत होगी मन्ने इस शब्द तै, क्योंकि मेरे तै भगवान ने औलाद कोनी दी। हाँ, तो भगवान नै भी दिखण लाग रहा कि मैं किस राक्षस तै औलाद दूं, जिसनै औलाद की कदर ही नहीं हो, वो तेरे तै औलाद देगा के? तेरे लखण इसे सैं। अरे एक काम कर, हाथ जुड़वा ले, समाज तै तो मैं आप लड़ ल्यूंगा। जित तै आई थी ना, उठै चली जा। इस तै पहले मेरी खोपड़ी घूमै, अक मैं धक्के मारूं, अक मेरी औलाद धक्के मारे, तू अपना आप चली जा। सही कहो स्याणा, मैं उसे नरक में जाण के लायक हूँ, जड़ै मन्ने रोज मारे पिट्या करया करते वे, और अपने हाथां तै अपने पैरां पे कुल्हाड़ी मैंने खुद मारी सै। अरे जिसका इतना अच्छा परिवार हो, जिसके बालक इतने सपुत्र हो, उस परिवार में मेरे जिसी कलंकणी का कोई काम कोन्या। मन्ने चला जाना चाहिए आड़े तै। अरे, या मेरी भूल थी भाई, तन्ने बताई भी उस दिन, लेकिन मेरे नहीं जचे थी या चीज। आज देख लिया ना, हो सके तो मन्ने माफ कर दिए बेटा। बाबू, किसी बात करो हो, माफ करण की बात कोनी, पर कम तै कम तमने नू सोचनी चाहिए। कोई बालक अगर किमे बात कहवै है तो वा बैठ के सुन ली, सुनन के बाद उस नू तो देखो बात करके अगला तै कि यो झूठ कह है, सच कह है। बेटा, समझाई थी मन्ने भी खूब वा, फेर वो कहा करें, जिसके दिमाग पर भाटे पड़ जा, अक जिसका गोबर भरया हो दिमाग में, जिसने सोचनी ए गंदी चीज सै, उसकै वह ख्याल आवैं, उसनै परिवार कोनी दिखता। अक तू कित तै ठा कर कित बैठा दी थी, के तन्ने परिवार मिल गया था। लेकिन वो कहा करें ना, खुशी हर एक कै हजम कोन्या होंदी। तो ये तो वह बीरबानी सच्चाई है बाबू यार, रोड पे रहने वाला ने रोड पे रखना चाहिए, उसकी कदे है ना सिर पे नहीं बिठाना चाहिए। चल कर लो काम।